अमेरिका म अब भारतीय मन ल नौकरी नइ मिलय, काबर कि उहाँ के राष्ट्रपति डोनाल्ड ट्रंप ह सख्त हिदायत दे हे बड़े-बड़े कंपनी, माइक्रोसॉफ्ट, एप्पल, गूगल, अइसे कंपनी मन ला कि पहली प्राथमिकता अमेरिकन व्यक्ति ला दिए जाही नौकरी बर, ना कि भारतीय ला। महाराष्ट्र के मन अपन मराठी भाषा ला आगे बढ़ाए बर बढ़ चढ़ के विरोध करत हे। नहीं बोलेंगे। मराठीत बोला। नहीं बोलते। मराठीत बोला। नहीं बोलते। हाँ, ठीक है। मराठी येत नाही? क्यों मराठी बोलूं मैं? मराठी येत नाही? तुम मुझे बताओगे मुझे क्या बोलना है? हाँ, महाराष्ट्रात आहे ना? बिहार सरकार ह अपन राज्य ला आगे बढ़ाए बर, अपन राज्य के अर्थव्यवस्था ला सुधारे बर पहली प्राथमिकता नौकरी बर बिहार के निवासी मन ला दे हे। ओकर बाद अगर जगह कुछ बच जाही, तब दूसरा देखे जाही। उड़ीसा के सरकार ह घलो अपन बोली भाखा ला आगे बढ़ाए बर हर ठेला, हर दुकान के साइन बोर्ड म ओड़िया भाषा ला जरूरी कर दे हे। अउ हमर छत्तीसगढ़ सरकार ह हमर छत्तीसगढ़ी बोली भाखा ला आगे बढ़ाना तो दूर के बात, कोनो बाहर ले आके इहें के चाउर दार ला खा के, इहें के नौकरी पा के, इहें के बोली भाखा के अपमान कर देथे, तभो ले सरकार के कान म जूं नइ रेंगय। क्या है, लोअर कास्ट की लैंग्वेज मानी जाती थी, बट आज उसको रील्स के माध्यम से, इसके बोली भाखा ला आगे बढ़ाए बर हमर सरकार ह कुछु नइ कर सकत हे, त कम से कम ओला तो मत रोकय गा, जेन ह अपन संस्कृति, अपन मर्यादा के मान ला रखते हुए साड़ी पहन के पेपर देवाल जाथे। मेरा नाम ज्योति कुर्रे है, मैं गंडई कोतवा से आई हूँ। मैं यहाँ खैरागढ़ रश्मि देवी कॉलेज में मेरा एग्जाम था आबादकारी का, लेकिन यहाँ मुझे साड़ी की वजह से अंदर कर, मेरे साड़ी में क्या प्रॉब्लम है बताओ? कम से कम वइसना बहिनी मन ला तो पेपर देवन धकाव। हर देश, हर राज्य के सरकार ह उहाँ के नागरिक ला, उहाँ के निवासी ला प्राथमिकता देवत हे कुछु न कुछु क्षेत्र बर। लेकिन हम छत्तीसगढ़िया मन बर अतका दुर्भाग्य के बात हो गे हे कि जिहाँ हमन काम करत हन, उहाँ ले घलो हमला निकाले जावत हे। आए दिन स्थानीय मजदूरों को बिना किसी कारण के काम से निकाल देने एवं उसके स्थान पर दूसरे राज्यों से मजदूरों को लाकर काम देने की शिकायत आती रही है। कुकरी फार्म के मालिक मन ला चेतावनी देवत हंव कि अगर गांव वाले मन ला परेशान करे ला बंद नहीं करही, तब छत्तीसगढ़िया क्रांति सेना प्रतिबद्ध है कि उखर खिलाफ आंदोलन होही और आंदोलन में जो भी नुकसान होही, तेन उखर मन के खुद के जिम्मेदार रही। बाहर के परदेसिया मन आके छोटे बड़े सब धंधा म कब्जा जमा के बइठे हे। हम छत्तीसगढ़िया मन ये तो नइ कहत हन का कि छत्तीसगढ़ म रहना त तोला छत्तीसगढ़ीच बोले लगही, जइसे कि महाराष्ट्र के मन कहत हे। हमन यहू नइ कहत हन कि छत्तीसगढ़ म रहना त तोला इहाँ के परंपरा, इहाँ के संस्कृति ला अपनाए लगही। हमर तो सिर्फ अतके बिनती हे सरकार से कि छत्तीसगढ़िया मन ला पहली प्राथमिकता दे, कुछ भी चीज म होय, त फिर बाहर के मन ला देवय। लेकिन इहाँ तो उल्टा होवत हे, बड़े-बड़े कंपनी खोलत हे ते मन बाहर के, अउ वो कंपनी म अच्छा-अच्छा बड़े-बड़े पद म हवय तेनो मन बाहर के। इहाँ जूठा अउ कचरा अउ झाड़ू लगाए बर सिर्फ छत्तीसगढ़िया मन हवय।